सिमाव पेद्रो म्हणालो मॅथ्यू चॅप्टर 16 वर्स 16 आम्ही जाणकल्यान उसारची गरज सगळे आमी उसारया मेस्त्री तू देवाचो पूत प्रत्येक तरां सिमाव पेद्रो म्हणटा म्हज्या मोगाचेनो आयचे सिमाव पेद्रोन जबाब दिवन म्हळें मॅथ्यू चॅप्टर 16 वर्स 16 तू क्रिस्त जिव्या देवाचो पूत तू क्रिस्त जिव्या देवाचो तू क्रिस्त दोनी आमचे हात वयर उबारया म्हज्या मोगाचेनो कितल्या बरें आमी जिवितांत सलवणी अनुभव करून येतला कष्टा वयर कष्ट आमी अनुभव करून येतला ह्या वेळार सिमाव पेद्रो म्हणलो तू क्रिस्त जिव्या देवाचो पूत उसारया येदोळपणे नकारात्मक चिंतना आमच्या मोतींत आसली सलवणी कितेंच जायना मुखार वचूंक जायना बिजनेस लॉस कष्टा वयर कष्ट आज त्याच जेजूचें नांव आमी जण एकले उंच उबारया आनी म्हणया वेळार तूं क्रिस्त जिव्या देवाचो पूत सलवणी कष्ट येदो मनशां आमकां अडकळे सगळे सगळत आमकां सोंड पयसरून आनी म्हणया आमी सगळे तू क्रिस्त जिव्या देवाचो पूत व्हडा तळ्यान तू क्रिस्त जिव्या देवाचो पूत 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 सगळे उसारया व्हडा तळ्यान क्रिस्त जिव्या देवाचो पूत व्हडा तळ्यान तू क्रिस्त जिव्या देवाचो पूत आमची पिडा आमचे कष्ट तू क्रिस्त आमचे जिव्या देवाचो दुःख पूत आमची इराराय आमची बेजाराय तू क्रिस्त आमची जिव्या देवाचो अस्कताय पूत तू क्रिस्त आमचे जिव्या उण्या देवाचो पोण पूत तू क्रिस्त जिव्या आमची देवाचो पूत अडकळ्यो तू क्रिस्त जिव्या आमच्या देवाचो घरावे पूत तू क्रिस्त जिव्या देवाचो सर्वणीची पूत गडिता तू क्रिस्त जिव्या देवाचो पूत तू क्रिस्त जिव्या देवाचो पूत हालेलुया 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 जॉन चॅप्टर 6 वर्स 69 तोच देवाचो भाग्यवान म्हण आम्ही सत म्हणला आणि आमकां खात्री आसा सांगात म्हणया पळय आमच्या मोगाचेनो जॉन चॅप्टर 6 वर्स 69 म्हणटा की तोच देवाचो भाग्यवान म्हण आम्ही सत म्हणला आणि आमकां खात्री आसा उसारया त्या समय लागी म्हणया वेळा तोच देवाचो भाग्यवान म्हण आम्ही सत म्हणला आणि आमकां खात्री आसा म्हणया आमी तोच देवाचो भाग्यवान म्हण आम्ही सत म्हणला आणि आमकां खात्री आसा तोच देवाचो भाग्यवान म्हण आम्ही सत मानला आणि आमकां खात्री आसा तूच देवाचो भाग्यवान म्हण आम्ही सत मानला आणि आमकां खात्री आसा तूच देवाचो भाग्यवान म्हण आम्ही सत मानला आणि आमकां खात्री आसा तूच देवाचो भाग्यवान म्हण आम्ही सत मानला आणि आमकां खात्री आसा तूच देवाचो भाग्यवान म्हण आम्ही सत मानला आणि आमकां खात्री आसा तूच देवाचो भाग्यवान म्हण आम्ही सत मानला आणि आमकां खात्री आसा साम चॅप्टर 9 वर्स 18 कित्याक गरजेवंताक तो सासनाक विसारना दुबळ्या देगटाचो बरवसो सदांकाल व्यर्थ जावचो ना पळया परतून देवाचे उतर म्हणटा कित्याक गरजेवंताक तो सासनाक विसारना गरजेवंताक आमी जण एकले आसवातेर या स्टेजच्या या आल्तारच्या भोंवतणी गरजेवंताक जावन या पवित्र सक्रामेंत जेजू मुखार आमी हजर आसाव गरजेवंताक जावन आज देवाचे उतर म्हणटा की आमकां कित्याक गरजेवंत तो सासना विसारना दुबळ्या देगटाचो बरवसो सदांकाल व्यर्थ जावचो ना दुबळी दट्टी आमी ह्या स्वत हजार जालां आमचो बरवसो आज व्यर्थ जावचो ना आज व्यर्थ जावचो ना दोनी आमचे हात वयर उबारया आमची गरजो जेजू मुखार उबारया आमची गरजो जेजू मुखार उबारया म्हज्या फाटल्यान व्हडा तळान म्हणा कित्याक गरजेवंताक तो सासनाक विसारना कित्याक गरजेवंताक तो सासनाक आनी विसारना व्हडा तळान कित्याक गरजेवंताक तो सासनाक विसारना कित्याक गरजेवंताक तो सासनाक विसारना कित्याक गरजेवंताक तो सासनाक विसारना कित्याक गरजेवंताक तो सासनाक दुबळ्या विसारना धाकट्यांचो बरवसो सदांकाल व्यर्थ जावचो ना दुबळ्या धाकट्यांचो बरवसो सदांकाल व्यर्थ म्हज्या जावचो सुम्या ना. आनी म्हज्या सडवंदरा म्हज्या सोम्या आनी म्हज्या सडवंदरा हांव तुका आराधन करता हांव तुका आराधन हांव तुका करता वाकणटा हांव तुका हांव वाकणटा तुका दिनवासता हांव तुका दिनवासता सोम्या जेजू सोम्या जेजू ह्या पवित्र सक्रामेंतांत ह्या पवित्र उड्याच्या रुपार उड्याच्या तूं रुपार जीव आसाय तू जीव आसाय तूं जीव आसाय तू जीव आसाय तूं जीव आसाय तू जीव आसाय आराधन तुका जेजू आराधन तुका जेजू आराधन तुका जेजू आराधन तुका वाकणी जेजू तुका जेजू वाकणी तुका सोम्या जेजू जेजू सोम्या जेजू तूं म्हजो आसरो तू म्हजो आसरो तूं म्हजो बरवसो तू म्हजो बरवसो तूं म्हजो जीव दातार तू म्हजो जीव दातार हालेलुया
हालेलुया. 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 जेजू मुझा राया. जेजू म्हज्या राया. वडातला जेजू मुझा राया. जेजू म्हज्या राया. जेजू मुझा सर्वंदरा. जेजू म्हज्या जेजू सर्वंतरा. मुझा जीवदातरा. जेजू म्हज्या हांव जीवदातारा. तुझ्या मुखार हजार जाला. हांव तुझ्या मुखार म्हजे हजार जाला. कष्ट, म्हजे कष्ट, म्हजे दुःख, म्हजे दुःख, म्हजे आकांत, म्हजे आकांत, म्हजे उणेपण, म्हजे उणेपण, म्हजे इराराय म्हजी इराराय, हांव घेवन आयला. हांव घेवन आयला. जेजू, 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 म्हजी काकळूत कर. म्हजी काकूळ कर. म्हजी काकळूत कर. म्हजी काकूळ कर. म्हजी काकळूत कर. म्हजी काकूळ कर. हालेलुया. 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 Psalm chapter 55 verse 22. तुझे ओझे सर्वेस्पराचे सोड आणि तो तुका सांभाळटलो. प्रामाणिक मनशाक तो केदीच दंड ओडूंक दिवचो ना. तुझे ओझे सर्वेस्पराचे सोड आणि तो तुका सांभाळटलो. तुझे सगळे ओझे त्या सुमेचे सोडी आयज. खंयचे ओझे आमी घेवन येयला. आमच्या जेजूच्या हातान आमी समर्पण दिवया. आमचे ओझे ताच्या हातान दिवया. एकडे बी आमचे दोळे धांपया. हात आमचे उक्ते दवरया. खंयचे ओझे घेवन येयला ते सगळे ओझे आमी जेजूच्या हातान दिवया. तो जाणा. तो जाणा. तो जाणा. आज सलवणी आमी अनुभव करून येयले हांगी. लाखांनी करोडांनी रिणां रायले हांगी. एक भाव म्हाका म्हणटालो एवढो करोडांनी रीण आसा ब्रदर. आज करोडाची रीण आमच्या जिवितान आसा गी. डोबळे काय आमच्या जिवितान आज काम करन आसा गे. कष्टाची मोडा आमच्या जैत वर आसा गे. असमाधान इराराय आमचे जैत वरते आसा गे. विंगड विंगड समस्या घेवन आमी आयल्या हांगी. आमी कांगाल जाल्या हांगी. कितें करचें म्हण कळीत ना गे. घरान समाधान ना गे. घरान समाधान ना गे. घरांत इराराय आसा गे. विंगडपण जाला की. डायवर्साक आमी अप्लाय केला की. ल्हान ल्हान उतरां दोन आमी जगान पडटा गे. सदांच घरांत गाळी शिराप गी. झगडे गी. मनस्ताप आसा गे. एक घडी बरं मागया आमच्या मुखाच्यान. आमी मागूंक आयल्या. आमी मागूंक आयल्या. आमी मागूंक आयल्या. आज मागया. आमचे समस्ये जेजू मुखार उबारया. वेळ वर्तो जावन आसा. वर्तो वेळ जावन आसा. आज मागया. सुमेची काकूत आमी अनुभव करया. ताची पदवी आमी अनुभव करया. ताची सकत आमी अनुभव करया. आमचे सगळे ओझे त्या सुमेच्या हातान सोडया. मॅथ्यू चॅप्टर 11 वर्स 28 म्हणटा की कष्ट जाला न्हू ते म्हजेशी येया. तुमच्या दोळ्यान दुकां बरोवन आसात गी. कोणा लेगीत सांगचे म्हण चिंतून आसात की. दुबळी काय तुमच्या जैत वर आसा की. डॉक्टर हात सोडला की. डॉक्टर ऑपरेशन करीचे म्हणला की. ऑपरेशन जाय तितले पयशे तुमच्याले ना की. मागा. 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 वेळ मागणे सवन आसा. तुमच्या दोळ्यान ते दुकां सगळे जेजू पुसून करते आसा. जाणा तो. जाणा तो तुमचे सगळे कष्ट. सगळे समस्ये उक्ते करया आमचे काळीस. उक्ते करया आमचे काळीस. उक्ते करया. रिव्हेलेशन चॅप्टर 3 वर्स 20. तुझ्या काळजाच्या दारार तो उबो आसा. तुझ्या काळजाच्या दारात उबो आसा. जेजून आपवरचो वेळ जावन आसा. जेजून आपवरचो वेळ जावन आसा. जेजून आपवरचो वेळ जावन आसा. तुझे हात उक्ते दवऱ्या वळा. सगळे गरजो जेजू मुखार समर्पण दिव. सगळे गरजो समयाच्या हातान समर्पण दिवया. फर्स्ट सामुएल चॅप्टर 1 वर्स देवाचे उतार म्हणटा की हान्ना दुखेस्त आसतली कित्याक तिका भुरग्यांचे देणे नासतले. पिनेना तिका कश्ट दिताली. पिनेना तिचे नांव पाड करताली. जेन्ना हान्ना देवा म्हाका रावून तिचे काळी सगळे देवाक समर्पिता. एली म्हणटा की इस्रायलीच्या देवान जे कितें मागला ते तुका तो फावो करूं दे. आज म्हज्या मोगाचेर व्हडा संख्यान ह्या सुवातेर येवकरीच्या भोंवतणी तुमी हजार जाला जाफरो. आज तुम्ही कितें मागला तोच येवकरिस्ताचो जेजू ते तुमकां फावो करूं दी. फावो करूं दे. तुमच्या दोळ्यान ते दुकां एक एकल्याची जेजून पळयलात. तुमचे समस्या ताणें पळयला.
तुमचे कष्ट ने पळयला तो जेजू तुका आनी म्हाका आपोवन आसा दुखा गळोवन तो जेजू लागीं मागया आमचे कष्ट जेजू तुमकां समर्पण दिवया देवाचे उतार म्हणटा की त्या दीस हांव हान्नाचे मुखामोळ केदीस बावुरले ना खंती बरीत आसले मुखामोळ हसत्या तोंडान ते बदलले आज तो जेजू तुमचे मुखामोळ आज खुशाल बरीत करतलो आमचे हात उक्ते दवरया आनी मागया दुखा गळोवन मागया आमचे दूख त्या जेजू मुखार समर्पण दिवया कोणाकी तुका बगसूंक जायना गे कोणाचे राग आसा गे आज कोणी तुका सकयल घाला गे तुका लॉस केला गे एका बशेन तुम्ही जेवला जाफरो तुमकां घात केला गे लाखांनी करोडां रिणान गेला गे कोर्टान केस गेला गे भिया नाका भिया नाका भिया नाका जेजूच्या नांवान बक्षी तो जेजू तुका आपोवन आयच्या दिसा बऱ्यापण लाभयतलो आमचे हात उक्ते दवरया दोळे आमचे धांपया आनी मागया ह्या वेळार जेजू म्हाका पळयता मोगान म्हाका पळयता बेगीन ताच्या दोगेता म्हाका म्हजी बक्षिता जेजू म्हाका आपयता जेजू म्हाका आपयता जेजू आमकां आपड सोम्या म्हाका पळयता Psalm 147 verse 3 तुझ्या काळजाचे गाय तो पेकयता तुझी दुखा तो पुसून काढते आसा जेजू म्हाका आपयता म्हणया जेजू म्हाका आपयता मोगान म्हाका पळयता बेगीन ताच्या दोगेता म्हाका म्हजी बक्षिता Psalm chapter 29 verse 11 दोळे आमचे धांपया हात आमचे उक्ते मागया सर्वेस्पर आपला परिचय सकत दितलो सर्वेस्पर आपला परिचय शांतीचो आशीर्वाद घालतलो आज शांती समाधान तो जेजू तुमकां जण एकल्या लाभयतलो देवाचे उतर म्हणटा सर्वेस्पर आपला परिचय सकत दितलो सर्वेस्पर आपला परिचय शांतीचो आशीर्वाद घालतलो Psalm 147 verse 5 आमचो सोमी वर्तो आनी सर पदवेदार ताच्या जाणवायक मीत मेरना आमचो सोमी वर्तो आनी सर पदवेदार तो सर पदवेदार बापान सर पदवी जेजूच्या हातान दिला Psalm 147 verse 18 तो आपले उतार पाठयता आनी बर्फा ठेवता आपले वारे धरता आनी उदक वाळटा Psalm 147 verse 19 आपले उतार जाकोबा परगट करता आपले कायदे निर्णय इस्रायलान तो कळीत करता आमचे हात उक्ते दवरया आनी मागया आज सगळी बासोणी आमच्या जिविता पूर्ण जावची मागया आमचे उण्यापण असकत काय जेजू मुखार उबारया कोणें आमकां घात केला Psalm 147 verse 3 फापसाली काळजा तो बरी करता फापसाली काळजा तो बरी करता आज बगसूंक जायना जाफरो आज उडास करता व्यक्तीक जेजूच्या बक्षी तुझ्या काळजार पडले गाय जेजू पेकयता तुका गुण करता तो तुका आपडटा जाफरो तो कठीण आज बेजार बघता जाफरो जेजूच्या हातांत व्यक्तीक समर्पण दी आनी तो जेजू तुका आपणायचे बऱ्यापण लाभयतलो जेजू म्हाका पळयता मोगान म्हाका पळयता वैसम्या जेजू बेगीन ताच्या दोगेता वै जेजू म्हाका म्हजी बक्षिता पळय जण एकला जेजू तुमकां आपोवन आसा म्हणया जेजू म्हाका पळयता ताच्या वेंगेन तो तुका घेवंक आशिल्ला म्हाका पळयता बेगीन ताच्या दोगेता वै जेजू म्हाका म्हजी बक्षिता जेजू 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 दोन्ही हात आमचे जेजूच्या मुखार उंच उबारया आनी म्हणया जेजू जेजू Say call upon the name Jesus. जेजू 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 जेजूचे नाव उबारा जेजूचे नाव उलो मारा जेजू जेजूचे नाव सकत आसा जेजूच्या पदवी वळून येता जेजू
जेजू जेजू जेजू जेजू जेजू जेजू त्या नावान कॅन्सर पिढ्या असता बऱ्या जाऊ दे जेजू त्या नावान एड्स पिढ्या असता भला केला भाऊ दे त्या नावान प्रत्येक हार्टाचे प्रॉब्लेम असता भला की मेळव दे त्या नावान सुटका जेजू आमकां आपोळ सोम्या जेजू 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 आमकां हात ताय जेजू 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 सगळे दोन्ही हात वयर बाग जेजूच्या उलो मार म्हणया जेजू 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 सगळे आमची पिढा उभार म्हणया जेजू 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 हालेलुया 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 श्रबांतरा मारिनल मंत्रांतला किरिरिरिरि हालेलुया हालेलुया जेजू जेजू हालेलुया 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 येशू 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 हालेलुया जेजूच्या उंच बारा जेजूच्या उला मारिया जेजूच्या उला मारिया जेजू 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 हालेलुया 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 श्रबांत मारिया जेजू आमकां आपोळ तुझ्या रक्तान आमकां नितळ कर तुझ्या अमोलीक रक्तान आमकां नितळ कर तुझ्या अमोलीक रक्तान आमकां नितळ कर तुझ्या भाग्यवंत रगत आमच्या वळून दे पिड्याचो सुटला पळय अस्कात काय पयसू दे असमाधान पयसू दे तुझ्या कृपेन आमकां बोल आशीर्वाद वळून दे आशीर्वाद वळून दे आशीर्वाद वळून दे आशीर्वाद वळून दे दैवी सकत वळून दे दैवी पदवी वळून दे दैवी कृपा वळून दे जेजू तू आमचो आसरो तू आमचो भरवसो तू आमचो जीवदातर तू आमचो आधार तूच आमचो सर्वस्व जेजू आराधना तुका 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 पदवी तुका जेजू पदवी तुका पदवी तुका पदवी तुका महिमा तुका तूच आमचो आसरो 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 जाता जण एकल्याय बश येवकरिस्ता मुखार आमचे दिश्ट आमी कांचव्या कोणाक जेवण मेळोंक ना जेवण परतून आयला तुमी वचून जेवण करून येवचें आनी उरली आराधनान भाग घ्या बवरतो वेळ जावन आसा म्हज्या मोगाचें न्हू Psalm chapter 136 verse 4 एकलोच तो आश्चर्य करता एकलोच तो आश्चर्य करता कित्याक ताचो मोग सासना थकता तेजे चूक पळया एकलोच तो आश्चर्य करता एकलोच तो आश्चर्य करता ताचो मोग सासना थकता एकलोच तो आश्चर्य करतलो जावन आसा तुजो मोग सासना थकता Acts of Apostles chapter 4 verse 12 Acts of Apostles chapter 4 verse 12 आज देवाचे उतर म्हणटा आज एकच नाव ते सगळ्या मनशाकुळाच्या सडवणेचे आणि बाचावेचे नाव जावन आसा जेजूचे जेजूचे नाव आज आमकां सुटका आनी सडवण लाभोवचें नाव जावन आसा जेजूचे नाव जावन आसा परतून म्हणटा Acts of Apostles chapter 2 verse 21 सोम्याचे नाव उलो मारतले हर एकल्यांक तारण मेळटले सोम्याचे नाव हे दनपरा आमी सोम्याचे नाव उलो मारू ह्या सुवातेर जमल्या सोम्याचे नाव उलो मारया आमकां सुटका आनी सडवण आनी तारण मेळटले रोमन्स chapter 10 verse 13 सर्वेस्पराचे नाव उलो मारतले जण एकल्यांक बादशावी मेळटली बादशावी
आज आम्ही त्याच सोम्याच्या उलो मारया आमचे समस्ये आमचे कष्ट ते जेजू मुखार उबारया साम चॅप्टर 37 वर्स 34 म्हणटा की सर्वेस्पराचे भरवसो दवर ताच्या वाटेन चल देशाचो वारिसदार करून तो तुका उबारतलो ह्या वेळा मागया म्हज्या मोगाच्या सगळे आमी एक घडीभर आमचे कोंत आमी भायर काडया जाता जाल्यार 3:20 पर्यंत जकारिया चॅप्टर 2 वर्स 9 जरिको प्रेयर करया आमच्या कुटुंबाच्या समस्ये आमची अडकळ्यो आमची उण्यापण जेजूच्या हातांत समर्पण दिवया ताची काकूत आमी अनुभव करया ताची पदवी आमी अनुभव करया ह्या जरिकोच्या मागण्यान जरिकोची वणत कोस्तान पडल्या बरी हर एक आमच्या समस्यो आमचे उण्यापण आमची अडकळ्यो संपूर्ण रितीन तुटून पडों दी पयल्या स्वता 6 पटी म्हणया लास्ट पटी 7व्या पटी 7 पटी वडा तळान म्हणया हांव जातलो तांच्या भोवती एक उज्याचो पागोर उलयता तो सर्वेस्पर आनी म्हजी महिमा तांच्या मध्ये सांगाता म्हणून म्हणया आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावन तुझे राज आमकां येवंक तुजी कशी सरकार जाता तशी आज संवसारांत जावं आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताणेन पडूं दिवं नाका पूण वायटांतल्या आमकां निवार आमेन नमान मरे कृपेन भरलेले समितीचे संगत आश्रयम ते दुसरे देवन स्तैम फादर इशे जेजा भगवंती मरिये देवाची मे आम्हा पेकाती विनंती कर आता आनी आमच्या मनाच्या बळीरा नमान मरे कृपेन भरलेले समितीचे संगत आश्रयम ते दुसरे देवन स्तैम फादर इशे जेजा भगवंती मरिये देवाची मे आम्हा पेकाती विनंती कर आता आनी आमच्या मनाच्या नमान मरे कृपेन भरलेले समितीचे संगत आश्रयम ते दुसरे देवन स्तैम फादर इशे जेजा भगवंती मरिये देवाची मे आम्हा पेकाती विनंती कर आता आनी आमच्या मनाच्या महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्या तसो ती तसो आणि सदां सर्वदा